हेलो जी, राम राम जी सारिया ने। तो थे सारा किया हो? मैं उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। भाई धोली की राम राम ले लियो और इन्ने काली की राम राम ले लियो। तो आ धोली आपणे नई मेहमान है, आ जिया अभी आन लागी है, इन घणो टेम कोनी हो। काली तो मेरे कन लंबा टाइम हो, लेकिन आ धोली है, आ अभी आन लागी है। तो आ देखो भाई, आ ब्लॉग बनवान खातर ही आवे स्पेशल। ई टाइम से ही आ जावे और जद मैं बना द्यूं नी ब्लॉग, फेर उड़ जाए पुठिया। तो आ देखो भाई, आपणे रोटी आलो काम चालण लाग रिया, रोटी बनान लाग रिया और आ आपणी बेटी आईड़ी है और दूध गरम करके रख राख्यो है और सब्जी भी बना के रख राखी है। और धोली परली साइड में बैठी है, काली बिन्ने खड़ी है भाई। मेरे अब दो होगी, इता दिन तो काली, अब धोली और होगी भाई, के करां। तो बिंगो नाम मैं तो धोली टिका दियो, बा धोली है जनिया करके। तो भाई ब्लॉग बनवान खातर आवे और बना के उड़ जावे। तो ए और तो भाई कोई आनाकानी करे, ए बापड़ा पंछी बनवा ले आपकी, ए आनाकानी कोन करे। तो मेरो सपोर्ट करे, कई रूप में भी करे, आच्छी तरिया सपोर्ट करे। तो आ देखो भाई आपणी गुड़िया आईड़ी है दादी की सागे, तो सागे ताई करे और सागे इन्ने फेर और थान धोली दिखा दियो। आ देखो अठे बैठी है और आ दूब में लिटबो करे भाई, ठंडी ठंडी दूब लागे नी तो आ इंग में लिटबो करे और स्याणी स्याणी बैठी रहे। बिया डोलो पंचोलो तो की कोन करे, पर जद मां घुस जावे नी एकली वे, फेर तो आप आली कार्रवाई करे ही है, फेर तो कोन रहा करे बिना। तो आ देखो भाई किया टमक टमक थान देखण लाग रही है और बैठी है। और ब्लॉग बनाऊं नी जब तो आ बहुत ही सोहनी तरीका हूँ बैठ जाए, एकदम बाजा बुजी कोन करे नी, नहीं तो बाजे इन्ने बिन्ने। तो धोली की राम राम ले लियो थे, धोली भी थाने राम राम करे और बहुत ही सोहनी रेवे आ नहा धोगे। और आ बाई आईड़ी है तो इंग सागे खेले, बिल्ली सागे, इन्ने टाटा बाय बाय भी करबो करे जाते टेम। तो बिया देखो जी जंतु ने भी पतो लाग जाए भी कोई नयो आईड़ो है। तो ए देखो भाई दादी मारे बैठे है और आंगी भी राम राम ले लियो थे। दादी बैठे है आराम हूँ और दादी के सागे चालण लाग री आपणी बातां और बातां कर लाग रिया। और देखो भाई दादी भी ब्लॉग बनवावे आपको, खुशी खुशी ब्लॉग बनवावे, इया कोन करे नी भी मैं कोनी बनावा, इया बहुत ही बढ़िया तरीका हूँ आपणे ब्लॉग में आवे है। और कोई भी आनाकानी कोन करे। और अन कोड है भाई, पहला आंग दोईती भी आई, फिर आंग बेटी भी आई। एक बारी मैं सुनीता बुआ जी को ब्लॉग बनायो, बे भी आया। तो एक तरीका हूँ वो मेरो परिवार को सपोर्ट है जको कि मने करण लाग रिया है। इया कोन करे भाई मारी ना बनाओ। और जका इया के दिया बांगी तो भाई मैं कोन बनावा, क्योंकि आपां के जरूरी थोड़ी है भाई, जका अच्छी तरह प्यार हूँ आवे बाने ले लेवा, जका भी आपको खूबसूरत चेहरो ना दिखानो चावे तो के ही के सका, कोन दिखानो चावे, अगलां की बांगी मर्जी होवे। तो बे भाई छुप्या रहनो चावे, आपकी सुंदरता छुपाई राखनो चावे, बा बांगी डिपेंड करे बां पर। तो आपां तो भाई जिस्या भी हाँ बिस्या सामने आ जावां, क्योंकि कोई बात कोनी भी एक दूसरे ने जाननो, बोलनो, कोई गलत कोनी, आछो बोलो, जानो, और कई भी ना आणो चावे बांगी बात ही किया। लेकिन मेरे दादी तो भाई आया है, तो मैं आने ले लिया ब्लॉग में और चालण लाग री आंग सागे ताई। तो भाई मेरे ब्लॉग में अब तक बूढ़ा, बच्चा, जवान सब अच्छी तरह खुशी खुशी आया है ब्लॉग बनवान खातर। कई मेरी बोयर सासू ननदा भी बहुत ही अच्छी तरह आगे ब्लॉग बनवायो, तो कोई बात कोनी। इया देखो, इसा ही आपां देखा है, जका भी बान बढ़िया लागे, वो भाई भोजन ल्या दियो दादी को, भोजन करन लाग रिया है और रोटियां वगैरह आन ल्या दी। तो मैं को लियो भाई दादी थाने खानो एक टाइम आए, सारा घरे ही खावे है भाई दादी, इया कोनी भी एक घरे ही बंध्या रेवे, ए आईड़ा सारा घरे भी फिरे और सारा घरे ही खानो खा लिया। इया स्पेशली कोन केवे भी मेरे खातर, जब बनेड़ी दिखे रोटियां तो बैठ के जीम लिया। आंगो ओई काम है भाई, अच्छी तरिया तीनों चारों घरां में फिर फिर के जीम लेवे रोटी, ओई पीर होवे भाई, यही पीर का आनंद होवे, सारा घरां में फिर फिर के खानो खा ले तो ओई आनंद होवे भाई। मैं भी मेरे अंकल जी होरां कन गई तो शाम आले टेम जिया मेरे छोटा चाची है बे जिमा दियो, मने भोजन करा दियो। और सुबह आले टेम मेरे बड़ी चाची जी, अब बहुत ही बढ़िया यादगार है वे बांगी तो। अच्छी तरिया अपने सागे रिया, अच्छी तरिया बातां करी, अच्छी वो ही है भाई। देखो, इया कोनी भी कोई कपड़ा खातर या सामान खातर कठे ही जावे, बस इया ही हुआ भाई, खुशी का दो पल हुआ, एक दूसरे को लेन देन का भी आपस में ले लिया दे दिया। और कई कई जगह जठे इया हुआ भी पूरो टाइम इयां ही टपा दिया बेंस बाजी गे मां, तो बे पल्ले लेगे तो आणा ही भोत भारू हो ज्या भाई। मेरे खातर भी भोत औखा हो जावे। और अजी तक किस्या कोनी आया, मैं थाने बताऊं भाई, अगर कोई 2 दिन भी अगर जावे तो भाई एक दूसरा सागे ताई खातर, बातां खातर, इयां भी आपस में एक दूसरे का मेल मिलाप खातर जावां। और बठे कई इस्या भी मिल जावे जका सिर्फ ताना कसे खड़्या रहे भाई, कोई म्हाने बात लादे तो म्हे यांगे ऊपर वार करां। तो छोड़ द्यो बे आदतां, क्योंकि बांगे मां कुछ ही कोन रखेड़ो नी, सिर्फ प्रेम भाव ही चालेगो। तो मेरी बेनां ने भोत बढ़िया लागे मेरे सागे जुड़नो, व्यवहार करनो, बातां करनी। अब तक मैं खोयो कुछ भी कोनी माता रानी की कृपा हूँ, आछो पायो ही है भाई। धन कोन के सकूं भी मने थैला भर भर के धन चाहिए, धन कोन चाहिए, धन बित्तो ही चाहिए भाई, मेरे घर में काम आ सके। लेकिन प्रेम भाव मने घणो ही चाहिए भाई, आपस में बोलणो, मिलणो, जुलणो, वो भोत चाहिए मने, जको कि मने मेरी माता रानी भरपूर मात्रा में दे राख्यो है। हाँ, एक दो बंदा जे अगर कोई इस्या मिल भी जावे तो बाने इग्नोर भी कर लेवां, कोई बात कोनी। अगर बे वार करे और तो भी बाने इग्नोर कर ल्यां, म्हे इयां कोन करां। बाकी अठे सब बढ़िया है भाई, आच्छी तरियां दादियां भी आवे। तो अगर गलत होवे नी इंसान, तो बिंगे कन्ने मोटा छोड़ के छोटा बच्चा भी आणो पसंद कोन करे। तो ये देखो मेरी नणदां आ रही है मेरे कने, तो ये छोटी छोटी दो नणदां है भाई। तो ये आगी, तो आ एक इल्ली है जिकी सुहानी बा इयां के भाभी थे ब्लॉग बनाओ? मको हाँ बेटा, मैं दूध निकाले जद बा आई आ, तो ब्लॉग बनाओ? मको हाँ, जण के म्हे थारे देख्या करां, छोटा छोटा टाबरां ने भी ध्यान है, तो वो बस प्यार ही है भाई। भाई बच्चा भी आंगा मम्मियां देखे जद बच्चा ने ध्यान है भाई, सपोर्ट करे, तो भोत भोत धन्यवाद है थारो भाई, थे सपोर्ट करो मने आच्छी तरियां। तो बस थारे हौसला के कारण ही मैं चालण लाग रही हूँ। जक दिन थे साथ देणो छोड़ ग्या तो मैं एकली तो कीं कोन कर सकूँ। तभी तो मैं कहूँ भाई मने प्यार सपोर्ट की थारे भोत ज्यादा जरूरत है। तो आ है भाई मेरी नणद सुहानी, सीकर हूँ आई है, इब एक बारी छुट्टियां में आईड़ी है तो आई, तो मैं मको ला चलो कोई बात नी, टाबर है, आपां टाबरां की इच्छा पूरी करनी चाहिए। तो मैं ब्लॉग में ऐड करी, लेकिन बच्चा है तो खेलता, मस्ती करता ही बनवावे आपकी। तो बा परली मीनाक्षी है, दोनों ही नणदां है भाई मेरी ये छोटी छोटी। तो आगी छोरियां तो मैं मको ला आपणे के है, ले लेस्यां आपां ब्लॉग में, कोई बात कोनी। तो आपां आने ले ली और ये खेलण लाग रही है और थे देख सको। तो अब भाई आंगे सागे मैं बातां करी, सागे ही मेरे सागे मस्ती करी, सागे मैं आंगे सागे बातां करी, तो थे अनुमान लगा सको भाई मेरे ब्लॉग में इत्ता भाई आच्छी तरियां मने चाहण आला है माता रानी की कृपा हूँ भाई। सभी आवे मेरे कन्ने, सभी बनवावे मेरे कन्ने ब्लॉग और भोत ही आच्छी तरियां बनवावे और चाले भी ठीक ही है। आपणो काम चालण लाग रियो है, कोई दिन आच्छो और भी बढ़िया माता रानी देसी, पर आपां आपणा चालण लाग रिया, कोई बात कोनी। आगे होले होले करके आप ही सारो कीं मिलसी। लेकिन एक बात तो मैं थाने कहणो चाहूँ भाई, आच्छा ना बोल सको नी तो माड़ा भी किनी ना बोलो, क्योंकि माड़ा बोल के किंगो दिल दुखावां नी, बा भी आच्छी बात कोनी। बेवजह किंगी परिवार ने लेके कीं पर ही ताना कस्सी करां नी तो बा भी आच्छी बात कोनी। कीं कोन चाले भाई सागे, ए लड़ाई झगड़ा, ए आंकड़ सांकड़, ए अठे ही छोड़ के अर लास्ट में चार आदमी उठा के ले जाएगा। बां चार आदमियां की जरूरत पड़ेगी, अगर आंकड़ करेड़ी होसी तो बे चार आदमी चक्कण ने थाने कोनी आवे। मैं बताऊं थाने सीधी बात। तो इन लिए मैं इतो ही कहणो चाहूँ भाई प्रेम भाव सपोर्ट बनाए राखो, तभी काम देसी, क्योंकि प्रेम बिना कुछ ही कोनी जीवन में। प्रेम ही सबूं मोटो शब्द है। प्रेम की भाषा बोलो, मीठी भाषा बोलो, सब थारे सागे बोलणो पसंद करसी। और रोब में, रिसा में सवाल पर सवाल, सवाल पर सवाल खड़्या करया जाओगा नी, तो कोई कोनी आवे। किसी बेवजह का सवाल पूछे, बेवजह की बातां करे, तो भाई समझण आला बे समझ गया होणा, जकां खातर मैं आ बात कही है। लेकिन आपां किंगो नाम लेगे तो कां कोनी है। देखो भाई, देख सके भाई, जका की मेरा बारे में कुछ और सोचे, सही सोचे तो भी, अगर बुरो सोचे तो बे मेरे वीडियो देख ले करो भाई, क्योंकि आपां सब कुछ आज रियल दिखाण लाग रिया, कुछ भी आपणो इसो छुपाएड़ो कोनी जको आपां ना दिखावां। किनी बताण बैठ जावां नी तो कोई आपणी बात कोन सुणे। और दिखाण बैठ जावां तो आप ही पतो लागे। ये देखो भाई, छोटी छोटी बेटियां आपणी, तो बेटो आपणो भोजन कराओ तो एक है मैं भी खाणो खाणो है, तो मको कोई बात नी। कन्या कठे मिले है, किस्या भाग हूँ मिले है, जको छोटी छोटी कन्या आगे भोजन करे घरे। देवी।